हम मोतीपुर में उपस्थित होली है। अपने सब जितने भी हमार मघी परिवार के बढ़ावे ला रात दिन मेहनत करी थी, सभी के ये मंच से हम प्रणाम करे ही। और हमर लालसा मघी के प्रति जब जगल हल, जब मनी भैया निगमा में जो प्रोग्राम होली हल, हमारे बड़े भैया धनेश भैया के देख रेख में निगमा गांव के पूरा सपोर्ट रही हल। वहाँ रात भर हम रह के जो देवन मिसिर नाटक के मंचन होली हल, तो हमरो दिल में लालसा जगली हल कि कुछ मघी के लागे हमनी के करे पड़ते। हाँ, तो हम मघी चैनल बनैली हल। हमरा भीम भैया यहाँ पर बैठल हथन जो मघी खेला चैनल चलावी थलन। तो हमरा भैया रोज रोज फोकस करथन कि अमरजीत भाई से एगो मघी में आप कविता वगैरह लिखा है। और कविता लिखे लगी कब हम रजनी भैया के जब हम थोड़ा थोड़ा पॉइंट देख के उनका से कुछ सीखे लगी, बहुत प्रयास कैली, हल्का फुल्का सीख ली, 2-4-10 कविता भी लिख ली, बढ़िया न्यूज़ वगैरह में भी आयल। मघी में हमरा कविता हल। और हमरा भैया भीम भैया चलावी थलन मघी चैनल, भैया का आशीर्वाद प्यार रहल। तो अभी हम जो मघी खेला जो चैनल चलावी थी यूट्यूब पर, फेसबुक के माध्यम से अपने लोग देखूं, बहुत बढ़िया ओकरा में हमरा भैया हैं, बहुत अच्छा से प्यार दुरा दे रहे हैं और सभी लोग में प्रचारित करी थे। हमरो लालसा है कि यदि हमारी कमेटी आगे बढ़ जाए तो हम भी नाटक के माध्यम से ये जो मघी माए हैं अपनी के मघी भाषा है एकरा बढ़ावे लगी हम लोग 24 घंटा रात दिन एक कर दें। और ओकरा में जो कला भी है, बहुत बढ़िया बढ़िया गीत, अभी जो करीबा के बियाह चली थे सीरियल मगहिया खेला में, ओकरा में बढ़िया बढ़िया मगह में हमरा एगो मामा हथन, बड़ी अच्छा गीत गावा हथन। अपने लोग सुनबी तो अपने लोग के भी दिल गलगद हो जाए, क्या कि मघी के ऐसने भाषा है ना कि जैसी सुने लगे मिलत गीत, तो गीत एक एगो ऐसन है कि अपने के आँख से आंसू भी आ जाए और अपने के अच्छा भी लगत, जैसे हमने सबके ब्याह शादी में गावल जाए। एगो छोटा सा मनी भी आग्रह आदेश होत तो एगो सबसे पहले हम कविता लिखली हल मघी में, तो पढ़ के सुना दे ही। क्या? हाँ, ठीक है। तो ओकरा सबसे पहले हम कविता लिख लियल दहेज प्रथा पर, और भैया रजनी भैया के देख के ये कविता हम लिख लियल खास करके कि कुछ हमरो लिखे के चाहिए मगह में। ओकरा में यही कविता हल कि घर में अली नैकी पुतोहिया, घर में अली नैकी पुतोहिया, शादी कैली जान के खूब अगरैली तबे छितरैली, बतिया मान समाज के गलती तो हम एक कैली, लेली दहेजवा तान के, गलती तो हम एक कैली, लेली दहेजवा तान के। हम ही परिच के घर में घुसैली, हम ही परिच के घर में घुसैली, अपन पुतोहिया जान के, हमरे घर से हमरे निकाल के, दुश्मनमा के मैया जान के, गलती तो हम एक कैली, लेली दहेजवा तान के, गलती तो हम एक कैली, लेली दहेजवा तान के। हम तो कहीं रोज तेल लगावत, सारे सासू माँ का ऐसा होता है कि हमारा पुतो आवेगा तो तेल लगावेगा सुबह संभावा, तो हम तो कहीं तेल लगावत सुबह और शाम के, ये तो रोजे गाली देवे डंटा मारे तान के, गलती तो हम एक कैली, लेली दहेजवा तान के, गलती तो हम एक कैली, लेली दहेजवा तान के। कहली हमहू खाना बनावा, कहली हमहू खाना बनावा, अपन घर के जान के, बेलना फेंक के मार के पुतोहिया, मुंह लाल भइल बिना पान के, अब गलती तो हम एक कैली, ले ले दहेजवा तान के, गलती तो हम एक कैली, ले ली दहेजवा तान के। इतने से ना होवे, बेटवा के निर्वंशा कहे, बेटवा के निर्वंशा कहे, ससुरा के मारे बांध के, हमर तो गति करबे करके, अपन ससुया जान के गति, अपन ससुया जान के, गलती तो हम एक कैली, ले ली दहेजवा तान के, गलती तो हम एक कैली, ले ली दहेजवा तान के। अब आगे जब ये जो दहेज प्रथा से उसका जो ये होता है, तो अगला बेटा के क्या कहता है, छोटका बेटा के करम भी हवा, जब सबक मिलता है, छोटका बेटा के करम भी हवा, दहेजवा न लेम जान के, सास कहाय के हक भी रहत, सिनेमा रहम तान के,
गलती तो हम एक कैली ले ली दहेजवा तान के, और फिर जो चलते रहते मघी चौपाल ओकरा में जहाँ जहाँ जरूरत पड़ती, जहाँ जहाँ हम अपने लोग के साथ दें, 24 घंटा ये अपन परिवार के साथ हमारा सहयोग रहत। और हम यही अंतिम बेरा भी आग्रह करम कि जो मगहिया खेला जो चैनल है ओकरा पर अपने लोग देखूं, ओकरा में बघिनिया चाची के सीन और हमारा फलतुआ के रोल मिलल है, ओकरा में भी बढ़िया अच्छा कलाकारी है, अपने लोग देखूं। और यही बात कहते हुए समय कम है, फिर अपने लोग से मिलम। जय मघी जय मगह।